जूनियर साइंस टीचर PST JEST ऐं ॿियनि जॉब्स जी साइंस जी तयारी लाइ असांजी हिन सीरीज़ में तव्हांखे ख़ुशि आमदीद। अॼु हिन वीडियो में असां 6th क्लास जो चैप्टर इन्वायरमेंट एंड इंटरेक्शन पढ़ंदासीं। बट उनखां पहिरीं जे अगरि तव्हां असांजा 4th ऐं 5th क्लास जा लेक्चर्स न आहिनि ॾिठा या 6th जा बि पोयां लेक्चर न आहिनि ॾिठा, तव्हां हिन चैनल ते नवां आया आहियो त सो तव्हांखे इहा बि सलाह आहे त उहे वीडियो लेक्चर्स बि ॾिसी छॾो। इन सां तव्हांजी बेसिक खां अपर लेवल सही थी वेंदी ऐं उन सां गॾोगॾु तव्हां कंहिं बि टेस्ट में वेंदा वे जंहिंमें साइंस हूंदी त इनशाला तव्हां 70 to 80% मार्कूं खणंदा वे। सो इहा गारंटी आहे। सो हाणे पाण ईंदासीं पंहिंजे हिन चैप्टर ते इन्वायरमेंट एंड इंटरेक्शन। इन्वायरमेंट एंड इंटरेक्शन में जेकी पहिरीं शइ आहे उहा आहे पंहिंजी कंपोनेंट्स। सो इन्वायरमेंट में कहिड़ा कंपोनेंट हूंदा आहिनि? सो इन्वायरमेंट में ॿिनि क़िस्मनि जा कंपोनेंट हूंदा आहिनि। हिकिड़ा हूंदा आहिनि लिविंग कंपोनेंट, ॿिया हूंदा आहिनि नॉन लिविंग कंपोनेंट। जेका लिविंग कंपोनेंट हूंदा आहिनि उहे ज़िंदा हूंदा आहिनि, उहे साह खणंदा आहिनि, उहे खाईंदा आहिनि, उहे रिप्रोड्यूस कंदा आहिनि वग़ैरह वग़ैरह। जेका नॉन लिविंग कंपोनेंट हूंदा आहिनि उहे लिविंग कंपोनेंट जेका आहिनि फ़ाइदे में हूंदा आहिनि, उहे लिविंग कंपोनेंट जेका हूंदा आहिनि उनखे यूज़ कंदा आहिनि। सो जेका लिविंग कंपोनेंट हूंदा आहिनि उन्हनि खे असां बायोटिक कंपोनेंट चवंदा आहियूं ऐं जेका नॉन लिविंग कंपोनेंट हूंदा आहिनि उन्हनि खे असां एबायोटिक कंपोनेंट चवंदा आहियूं। सो बायोटिक कंपोनेंट जी मिसाल वठंदासीं त जीअं पाण इंसान आहियूं, जानवर आहिनि, पखी आहिनि, ॿूटा आहिनि ऐं अहिड़े हिसाब सां पंहिंजी जेका आहे जंगली जीवत आहे ऐं उन सां गॾोगॾु नंढड़ा जेका पंहिंजा जेका आहिनि माइक्रो ऑर्गेनिज़म्स आहिनि वग़ैरह वग़ैरह। सो इहे सभु जेका आहिनि बायोटिक कंपोनेंट आहिनि। उन सां गॾोगॾु अबायोटिक कंपोनेंट कहिड़ा आहिनि? मिसाल जे तौर ते असांजे हिन इन्वायरमेंट में हवा आहे, एयर, ऑक्सीजन जे करे असां ज़िंदा आहियूं त असां टोटली रिलाए कयूं था इन ते। उन सां गॾोगॾु ज़मीन आहे, मिनरल्स आहिनि ऐं उन सां गॾोगॾु पाणी आहे। सो इहे सभु शयूं जेकियूं जंहिं ते असां रिलाए कयूं था बायोटिक कंपोनेंट, उनखे असां एबायोटिक कंपोनेंट चवंदा आहियूं। जेके ज़िंदा त न आहिनि, साह त कोन था खणी सघनि, बट असां उन्हनि ते रिलाए कयूं था। सो उहे एबायोटिक कंपोनेंट आहिनि। उन खां पोइ इकोसिस्टम। सो इकोसिस्टम छा हूंदो आहे? अहिड़ो सिस्टम हिकिड़ो जिते पंहिंजा जेका ही ॿई कंपोनेंट आहिनि, बायोटिक कंपोनेंट ऐं अबायोटिक कंपोनेंट मौजूदु हुजनि ऐं उहे डिपेंड कनि हिक ॿिए ते, त हुनखे असां चवंदा आहियूं इकोसिस्टम। जिते इहे ॿई शयूं मौजूदु हुजनि ऐं बायोटिक कंपोनेंट स्पेशली अबायोटिक कंपोनेंट ते डिपेंड कनि त उनखे असां चवंदा आहियूं इकोसिस्टम। हाणे मिसाल वठूं था, जीअं मां जंहिं शहर में रहां थो हुते ही शयूं बि मौजूदु आहिनि, ही शयूं बि मौजूदु आहिनि ऐं असां हिक ॿिए ते रिलाए कयूं था। सो इनखे असां छा चवंदासीं? इहो असांजो हिकिड़ो इकोसिस्टम आहे। सो इन हिसाब सां अगरि समुंड आहे त उनजे अंदरि मच्छियूं रहनि थियूं ऐं ॿियूं बि शयूं रहनि थियूं, वर्म्स वग़ैरह रहनि था। सो उहे जेका आहिनि हिक ॿिए ते डिपेंड कनि था उन माहौल जे अंदरि, पाणी ते, ॿियनि सभिनी शयुनि ते। उन पाणी खां सवाइ उहे कोन रही सघंदा। सो इहे सभु शयूं जेको आहिनि उन्हनि जो इकोसिस्टम थी वियो। सो अहिड़ो माहौल जंहिंजे अंदरि लिविंग थिंग्स ऐं नॉन लिविंग थिंग्स रहनि ऐं हिक ॿिए ते डिपेंड कनि त सो उनखे पाण चवंदा आहियूं इकोसिस्टम। सो हाणे इकोसिस्टम में जेकी लिविंग थिंग्स हूंदियूं आहिनि उहे टिनि हिस्सनि में विरहायल आहिनि। हिकु प्रोड्यूसर्स, ॿियो कंज्यूमर्स, टियों डीकम्पोज़र्स। सो प्रोड्यूसर्स असां उन्हनि खे चवंदा आहियूं जेके खाधो तयारु कनि। सो हूंदी प्रोड्यूसर्स जी माना आहे उहे जेका प्रोड्यूस कनि। सो प्रोड्यूसर्स जेका आहिनि खाधो तयारु कंदा आहिनि इकोसिस्टम में। मिसाल जे तौर ते ॿूटा। सो स्पेशली जेका सभ खां वॾो प्रोड्यूसर आहे असांजे अर्थ ते उहे ॿूटा आहिनि। उनखां पोइ अलजई बि आहिनि, उनखां पोइ कुझु बैक्टीरिया जा क़िस्म बि आहिनि जेके पंहिंजो खाधो पाण तयारु करे सघनि था ऐं उन्हनि ते बाक़ी शयूं ज़िंदा रहंदियूं आहिनि। सो प्रोड्यूसर्स बि हूंदा आहिनि जेके खाधो तयारु करे सघनि सिज जी रोशनी जी मदद सां, फोटोसाइंथिसिस जी मदद सां, जेके पंहिंजो खाधो तयारु करे सघनि ऐं उन्हनि ते ॿियूं शयूं ज़िंदा रहनि त उन्हनि खे असां प्रोड्यूसर्स चवंदा आहियूं। सो प्रोड्यूसर्स सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ॿूटा आहिनि, अलजई आहे ऐं कुझु बैक्टीरिया जा क़िस्म आहिनि। सो इहे टे शयूं प्रोड्यूसर्स हूंदियूं आहिनि, बाक़ी सभु जा सभु कंज्यूमर्स आहिनि। सो हाणे कंज्यूमर केरु हूंदो आहे? कंज्यूमर उहो आहे जेको ॿूटा खाए, कंज्यूम करे मतिलबु, या उहो कंहिं ॿिए एनिमल खे खाए त उनखे असां कंज्यूमर चवंदा आहियूं। सो कंज्यूमर हमेशह ॿी शइ ते लिव कंदो आहे, ॿी शइ ते जेका आहे खाई करे ज़िंदा रहंदो आहे। सो कंज्यूमर्स जेका आहिनि उहे ईट कंदा आहिनि, प्रोड्यूसर्स जेका आहिनि उहे प्रोड्यूस कंदा आहिनि। हाणे टियों फैक्टर आहे डीकम्पोज़र्स। सो व्हाट डीकम्पोज़र्स डू? सो डीकम्पोज़र्स एक्चुअली छा कंदा आहिनि? जेका शइ डेड मटीरियल थी वेंदी आहे उनखे डीकम्पोज़ कंदा आहिनि उनजी ओरिजिनल फॉर्म में। जीअं मिसाल जे तौर पे इंसान मरी वेंदो आहे त उनखे जेका उहे डीकम्पोज़र्स आहिनि, उनजी जेका नंढा नंढा जिस्म जा टुकड़ा आहिनि उहे खाई करे उनखे डीकम्पोज़ करे छॾींदा आहिनि पंहिंजे ओरिजिनल मैटर जी शिकिल में, जंहिं शइ जो उहो इंसानु ठहियलु आहे। मिसाल तौर ते पाणी
वग़ैरह सभु उन मां उहे सभु शयूं हाइड्रोजन, ऑक्सीजन, नाइट्रोजन वग़ैरह उहे डीकम्पोज़ करे छॾींदा आहिनि। सो उहे नंढड़ा जानदार जेके डीकम्पोज़ कनि था उनखे डीकम्पोज़र्स चवंदा आहिनि। सो 3 क़िस्म जा इकोसिस्टम में पंहिंजा पाया वेंदा आहिनि बायोटिक कंपोनेंट। हिकिड़ा हूंदा आहिनि प्रोड्यूसर्स, ॿिया हूंदा आहिनि कंज्यूमर्स, टिया हूंदा आहिनि डीकम्पोज़र्स। सो प्रोड्यूसर्स प्रोड्यूस कंदा आहिनि खाधे खे, कंज्यूमर्स जेको आहे कंज्यूम कंदा आहिनि ऐं डीकम्पोज़र्स छा कंदा आहिनि, ज़िंदा शयुनि खे जेकी मरी चुकियूं आहिनि, पहिरीं ज़िंदा हुयूं, हुननि खे डीकम्पोज़ करे करे नॉन लिविंग थिंग्स में अबायोटिक कंपोनेंट में कन्वर्ट करे छॾींदा आहिनि। सो उन खां पोइ आहे इकोसिस्टम में कंज्यूमर्स जा वरी 3 क़िस्म आहिनि। हाणे ही त थी विया कंज्यूमर्स। सो कंज्यूमर्स जा वरी 3 क़िस्म आहिनि। हिकिड़ा हूंदा आहिनि हर्बीवोर्स, ॿिया हूंदा आहिनि कार्निवोर्स ऐं टिया हूंदा आहिनि ओमनीवोर्स। सो व्हाट आर द हर्बीवोर्स? हर्बीवोर्स हर्ब लफ़्ज़ मां वरितल आहे। हर्ब मतिलबु जड़ी बूटी यानी प्लांट वारी का शइ। सो हर्बीवोर्स उहे हूंदा आहिनि जेके डायरेक्टली सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु प्लांट्स खाइनि। सो जेके ॿी शइ न खाइनि, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ॿूटनि ते ज़िंदा रहनि, उन्हनि खे पाण हर्बीवोर्स चवंदा आहियूं। अहिड़ा कंज्यूमर्स जेके पंहिंजा ॿूटनि ते ज़िंदा रहनि था उन्हनि खे पाण हर्बीवोर चवंदा आहियूं। ऐं हर्बीवोर खे असां प्राइमरी कंज्यूमर चवंदा आहियूं, छो जो इहे डायरेक्ट प्राइमरी कंज्यूमर चवंदा आहियूं, छो जो हीउ पंहिंजो डायरेक्ट जेको आहे उहो प्रोड्यूसर्स खाए थो। सो इन जे करे हीउ प्राइमरी कंज्यूमर आहे। उन खां पोइ आहिनि कार्निवोर्स। सो व्हाट आर द कार्निवोर्स या व्हाट कार्निवोर्स ईट? सो कार्निवोर्स छा कंदा आहिनि, खाईंदा आहिनि उन्हनि शयुनि खे जेके ॿूटा खाइनि थियूं यानी एनिमल्स खे। सो द कार्निवोर्स ईट एनिमल्स। सो जेके प्लांट्स खाइनि था उहे हर्बीवोर्स आहिनि, जेके एनिमल्स खाइनि था उहे छा आहिनि, कार्निवोर्स आहिनि। सो मिसाल जे तौर पे ॿिली, हाणे हिन जो मिसाल वठूं त पाण सेड़ आहे, ॿकरियूं आहिनि, मेंहूं आहिनि वग़ैरह वग़ैरह सभु जा सभु हर्बीवोर्स आहिनि। ऐं हिन जो मिसाल वठूं त पाण ॿिली आहे, शींहं आहे वग़ैरह वग़ैरह जेका आहिनि इहे सभु कार्निवोर्स आहिनि, छो इहे गोश्त ते पलंदा आहिनि। हालांकि ॿिली लाइ जेको आहे पाण कॾहिं कॾहिं ईअं चवंदा आहियूं त उहा मानी वग़ैरह या ॿियूं बि अहिड़ियूं शयूं खाईंदी आहे जेकियूं पंहिंजूं ईअं चऊं त गोश्त न आहिनि। बट अगरि ॿिली गोश्त न खाए सो उन्हनि शयुनि ते ज़िंदा नथी रही सघे, छो जो उनजी जेका हिकिड़ी बायोलॉजी आहे उहा इन क़िस्म जी ठहियलु आहे त हू गोश्त खां सवाइ ज़िंदा नथी रही सघे। सो इन जे करे पाण खे कार्निवोर चवंदा आहियूं। उहो समटाइम्स मानी वग़ैरह खाई वठंदी आहे बट इट वोंट मेक इट लिव लॉन्ग। सो इहो उनखे घणो ज़िंदा न रहंदी, सिर्फ़ु उनजी बुख पूरी करे सघे थी। बट कार्निवोर जेका हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ गोश्त लाज़मी हूंदो आहे। सो ॿिली जे लाइ गोश्त तमामु लाज़मन हूंदो आहे। हुन खां पोइ आहिनि ओमनीवोर्स। सो हिकिड़ी ॻाल्हि ॿी यादि रखिजो, कार्निवोर्स जेका आहिनि उहे कंहिंखे खाइनि था, हर्बीवोर्स खे, जेका ऑलरेडी प्लांट खाइनि था या ॿी कोई शयूं खाइनि था। सो कार्निवोर्स खे पाण चवंदा आहियूं सेकेंडरी कंज्यूमर्स, छो जो हर्बीवोर्स पहिरें प्रोड्यूसर्स खे खाधो, प्राइमरी कंज्यूमर्स थी विया। सो कार्निवोर्स छा कयो, उन्हनि शयुनि खे खाधो जेके ऑलरेडी पंहिंजो जेको आहे प्रोड्यूसर्स खाइनि थियूं। सो हे सेकेंड नंबर ते आहे, हिन जे करे हिनखे चवंदा आहियूं पाण सेकेंडरी कंज्यूमर्स, सेकेंडरी कंज्यूमर्स। हुन खां पोइ आहिनि ओमनीवोर्स। सो व्हाट आर द ओमनीवोर्स? ओमनीवोर्स उहे आहिनि जेके ॿई कमु कनि, यानी मिसाल जे तौर पे हर्बीवोर बि खाइनि, कार्निवोर बि खाइनि, माना उहे प्लांट्स खे बि खाइनि, जानवरनि खे बि खाइनि, हर्बीवोर वारो कमु बि कनि, कार्निवोर वारो कमु बि कनि, हुननि खे असां ओमनीवोर्स चवंदा आहियूं। मिसाल हुनजो सभ खां वॾो पाण इंसान आहियूं ऐं अहिड़ियूं ॿी शयूं जेकियूं ॿिन्हिनि शयुनि ते डिपेंड कंदियूं आहिनि कंप्लीटली, हर्बीवोर ते बि, त हर्बीवोर बि आहिनि ऐं कार्निवोर बि आहिनि एट ए टाइम, त उनखे पाण ओमनीवोर चवंदा आहियूं। सो हाणे हलंदासीं रिलेशनशिप्स। 3 मेन रिलेशनशिप्स हूंदा आहिनि जेकी लिविंग शयूं रहनि थियूं पंहिंजूं हिन इन्वायरमेंट में। सो पहिरियों जेको रिलेशनशिप आहे उहा प्रेडेटर प्रे, यानी शिकार ऐं शिकारी वारो। सो हाणे हिन में ॾिसो तव्हां, मिसाल तौर ते शींहं आहे प्रेडेटर ऐं हिरण आहे प्रे। सो उहो छा कंदो आहे, हांट करे खाईंदो आहे। सो शींहं शिकार करे करे हिरण खे खाई छॾींदो। सो जंहिं वक़्तु अहिड़ो जेको आहे सीन हुजे जिते हिकिड़ो जानवर ॿिए जानवर जो शिकार करे खाए थो, हिन पंहिंजे उन्हनि जे रिलेशनशिप खे पाण चवंदा आहियूं प्रेडेटर प्रे। जंहिं महिल हिकु शइ खे ॿियो माण्हू मारे करे खाए सो हुनखे पाण चवंदा आहियूं प्रेडेटर प्रे। जीअं इंसान शिकार कंदा आहिनि सो उहो जेको रिश्तो हूंदो आहे उहो प्रेडेटर प्रे वारो हूंदो आहे। यानी जेको लाइन आहे उहो जॾहिं हंट करे थो पंहिंजी जेका आहे डियर खे, त हुनखे पाण चवंदासीं इहो हिन जो जेको रिलेशनशिप आहे उहो प्रेडेटर प्रे वारो आहे। हुन खां पोइ पैरासाइटिज़म। हाणे पैरासाइटिज़म अहिड़ो पंहिंजो जेको आहे
रिलेशनशिप आहे जंहिंजे अंदरि हिकिड़ो जानवर जेको आहे या हिकिड़ो लिविंग थिंग जेको आहे कंहिं ॿिए लिविंग थिंग ते जेको आहे लिव करे थो, रहे थो, हुनजे कंहिं उज़वे तां या उन मां जेको आहे उहो डायरेक्टली कंज़्यूम करे थो उनखे। मिसाल जे तौर पे मच्छर, मच्छर छा कंदो आहे, इंसान सुता पिया हूंदा उनजे मथां अची करे जेको आहे उन मां खून चूसींदो आहे डायरेक्ट। सो इहा शइ जेका आहे पैरासाइटिज़म आहे, जंहिंमें हिकिड़ो जेको लिविंग थिंग आहे उहो डायरेक्टली जेको आहे उहो ॿिए ते जेको आहे डिपेंड करे थो, रिलाए करे थो, ऐं उनजे मथां जेको आहे ॿिए लिविंग बींग ते ऐं उन ते जेको आहे लिव करे थो, सॼो कुझु उहो करे थो, मतिलबु खाधो उहो खाए, उन मां ब्लड उहो ठाहे, सिर्फ़ु ही छा करे थो, ठहियल ठुकियल मानी ते पहुची वञे थो, ईअं चऊं पाण। सो पैरासाइटिज़म उनखे चवंदा आहियूं जंहिंमें को बि अहिड़ो जानवर या को बि अहिड़ी लिविंग थिंग जेको डायरेक्टली जेका आहे कंहिं ॿिए लिविंग थिंग जे पार्ट ते जेको आहे उहो ज़िंदा रहे त उनखे पाण चवंदा आहियूं पैरासाइटिज़म। मिसाल जे तौर पे हिकिड़ो तव्हांखे मां ॿुधायां मच्छर, ॿियो हूंदा आहिनि जीअं पाणी में जेको आहे टेप वॉर्म्स हूंदा आहिनि, जेका डायरेक्टली असांखे चक पाईंदा आहिनि, असांजी जेको आहे रत चूसींदा आहिनि। सो उन्हनि खे बि असां जेको आहे पैरासाइटिज़म में आणींदासीं। ऐं अहिड़े लिहाज़ सां कुझु तव्हां कॾहिं ॿूटा ॾिठा हूंदा जेका ॿिए ॿूटे जे मथां थी वेंदा आहिनि, उते पैदा थी वेंदा आहिनि, सो उहे बि पैरासाइटिज़म में ईंदा। उन खां पोइ नेक्स्ट आहे म्यूचुअलिज़म। म्यूचुअलिज़म मतिलबु ॿिन्हनि जो फ़ाइदो हुजे। सो ॿिन्हनि जो फ़ाइदो किथे हूंदा, मिसाल जे तौर पे तव्हां ॾिठो हूंदो मेंहूं जंहिं महिल चरण वेंदियूं आहिनि त हुननि जे मथां पखी वेही रहंदा आहिनि। सो उन्हनि जो जेको पखी वेंदा आहिनि उहे मेंह में जेका आहिनि जिस्म ते जेका नंढा नंढा पंहिंजा हूंदा आहिनि इहे जीत वग़ैरह उनखे खाईंदा आहिनि। सो हाणे इन में छा आहे, मेंह जो बि फ़ाइदो आहे, हुन मां जीत जेका आहे उहे साफ़ थियनि था, ऐं उन पखी जो बि फ़ाइदो आहे। ऐं अहिड़े लिहाज़ खां उहे जेका वेठा हूंदा आहिनि पखी, अगरि को प्रीडेटर अचे थो त उहो मतिलबु जीअं शींहं वग़ैरह अचे थो त उहे लुढ़कंदा आहिनि। सो उन सां वरी इहो बि फ़ाइदो थी वेंदो आहे त ख़बरदार थी वेंदी आहे में त उहा को न को शिकारी अची वियो आहे। सो इहो उनजो म्यूचुअलिज़म आहे, ॿिन्हनि जो फ़ाइदो आहे। सो जंहिं महिल ॿिन्हनि जो फ़ाइदो हुजे उनखे पाण म्यूचुअलिज़म चवंदा आहियूं। अहिड़ो हिकिड़ो ॿियो मिसाल बि पाण वठी सघूं था म्यूचुअलिज़म जो। मिसाल के तौर पे बी यानी माखी। सो माखी छा कंदी आहे, ज़िंदा रहंदी आहे गुलनि ते। सो हाणे इन ॿिन्हनि जो फ़ाइदो हूंदो आहे। कीअं, माखी छा कंदी आहे, नेक्टर कलेक्ट कंदी आहे गुलनि मां, ऐं हुन जे नेक्टर कलेक्ट करण सां जेका गुल आहिनि हुननि जो जेको पंहिंजो स्पोर्ट्स वग़ैरह उहे जेका आहिनि ट्रांसफर थींदा आहिनि। हुन जेका स्टिग्मा आहे हुनजे ज़रिए उहे जेका उनजे पेरनि में चिंबड़ी पवंदा आहिनि, ऐं जेको आहे हुनजी जेका हिकिड़े क़िस्म जी पाण चऊं उन ट्रांसफर थी वेंदा आहिनि हिकिड़े गुल खां ॿिए गुल ताईं, ऐं हुननि में जेका आहे छा चइजे त हिकिड़े क़िस्म जो जेको आहे सिस्टम थी वेंदो आहे। सो इनखे जेको आहे मतिलबु ट्रांसफर थींदा आहिनि इहे स्टिग्मास वग़ैरह। सो मेल पार्ट फीमेल पार्ट जेका आहे उहे ट्रांसफर थींदा आहिनि। सो हिनखे पाण चवंदा आहियूं म्यूचुअलिज़म। हिन में ॿिन्हनि जो फ़ाइदो आहे, गुल जो बि फ़ाइदो आहे ऐं माखी जो बि फ़ाइदो आहे। माखी छा करे थी, नेक्टर कलेक्ट करे थी, ऐं गुलनि जो सिस्टम छा आहे त हुननि जी जेको आहे उहो लॻ जो अमल पूरो थी वञे थो, हुननि में जेको स्टिग्मा आहे उहो ट्रांसफर थी वञे थो ओवरी ताईं। सो हिनखे जेको आहे पाण चवंदा आहियूं म्यूचुअलिज़म। सो हीअ अॼु जो असांजो चैप्टर। वधीक हाणे असां जेका उन्हनि टॉपिक्स ते हलंदासीं जेका असांजा पॉइंट्स ते हलंदासीं जेके असांजी पहिरें अची चुकियूं आहिनि हिन चैप्टर मां। तो सभ खां अवल त लिविंग थिंग्स इन एनवायरमेंट आर, पाण हाणे पढ़ी आयासीं, उन्हनि खे असां बायोटिक कंपोनेंट चवंदासीं। उन खां पोइ आहिनि ग्रीन प्लांट्स, algae एंड सम बैक्टीरियाज आर डैश। सो ग्रीन प्लांट्स, algae ऐं कुझु बैक्टीरिया, मां तव्हांखे ॿुधायो त इहे छा आहिनि, प्रोड्यूसर्स आहिनि, प्रोड्यूस कंदा आहिनि। सो हिननि जे लाइ असां छा इस्तेमालु कंदासीं लफ़्ज़ प्रोड्यूसर्स। उन खां पोइ एनिमल्स विच ईट प्लांट्स एंड अदर एनिमल्स आर कंज्यूमर्स। अहिड़ा एनिमल जेका प्लांट्स के खाइनि था यानी ॿूटनि ते ज़िंदा रहनि था या ॿियनि एनिमल्स के खाइनि था त हुनखे चवंदा आहियूं कंज्यूमर्स, उहे शइ जो कंज्यूम कनि था। सो एनिमल्स दैट ईट ओनली प्लांट्स आर, अहिड़ा जानवर जेके सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु प्लांट्स खाइनि था उन्हनि खे हर्बीवोर चवंदा आहियूं। इहे अक्सर ईंदा रहंदा आहिनि, हीअ हर्बीवोर, कार्निवोर, ओमनीवोर्स जेका आहिनि, इहे सवाल अक्सर पेपरनि में जेको आहे सरफेस थींदा रहंदा आहिनि। उन खां पोइ एनिमल्स दैट ईट अदर एनिमल्स आर कार्निवोर्स। एनिमल्स जेका ॿियनि एनिमल्स खे खाईंदा उन्हनि खे कार्निवोर्स चवंदा आहियूं पाण। एनिमल्स दैट ईट बोथ प्लांट एंड अदर एनिमल्स आर ओमनीवर्स। अहिड़ा एनिमल्स जेका ॿई शयूं खाइनि, प्लांट्स बि खाइनि ऐं उन सां गॾोगॾु ॿियनि एनिमल्स खे बि खाइनि त उनखे ओमनीवर्स चवंदा आहिनि। स्मॉल ऑर्गेनिजम्स दैट ईट डेड प्लांट आर एनिमल्स आर कॉल्ड डीकम्पोजर्स। अहिड़ा नंढड़ा ऑर्गेनेल्स जेका डेड एनिमल्स के या डेड प्लांट्स के डीकम्पोज कनि उनजी ओरिजिनल शेप में, त उनखे पाण डीकम्पोजर्स चवंदा आहियूं। Community of biotic and abiotic factors of environment make ecosystem। इकोसिस्टम जी अगरि असां स्टडी कंदासीं त हुनखे चवंदासीं असां इकोलॉजी।
इहा बि ॻाल्हि यादि रखी छॾो त ही बि अची चुको आहे व्हाट इज़ इक्वलॉजी, या हीअं अची सघे थो स्टडी ऑफ कम्युनिटी ऑफ बायोटिक एंड एबायोटिक फैक्टर्स, या लिविंग एंड नॉन लिविंग बि अची सघे थो। सो लाज़िम न आहे त डायरेक्ट बायोटिक ऐं बायोटिक लिखनि, उहे लिविंग और नॉन लिविंग बि लिखी सघनि था। सो इहो एॾो वॾो इशू न आहे। सो अगरि अचे स्टडी ऑफ कम्युनिटी ऑफ लिविंग एंड नॉन लिविंग थिंग्स ऑफ एनवायरनमेंट इज़ कॉल्ड स्टडी इक्वलॉजी थी वेंदी। इहे जंहिं महिल कम्युनिटी में रहनि था त उन कम्युनिटी खे पाण इकोसिस्टम चऊं था। हुन खां पोइ आहे मॉस्किटो। मॉस्किटो मां तव्हांखे ॿुधायो त डायरेक्टली जेको आहे उहो ॿिए जेको आहे न जेका शइ डायरेक्टली कंहिं ॿिए जेको आहे जानदार जे उज़वे ते ज़िंदा रहे हुनखे पाण जेको आहे चवंदा आहियूं पैरासाइट। सो मॉस्किटो डायरेक्टली असांजे जेको आहे खून ते ज़िंदा रहंदो आहे, हुनखे असां छा चवंदासीं पैरासाइट। अहिड़े हिसाब सां लाइन हंटिंग डियर इज़ एन एग्जाम्पल ऑफ प्रेडेटर प्रे। छो जो शिकार ऐं शिकारी जो इहो जेको आहे सिस्टम आहे त हिनखे पाण चवंदासीं इहो प्रेडेटर ऐं प्रे वारो जेको आहे सिस्टम आहे। हुन खां पोइ बी लिविंग ऑफ फ्लावर्स इज़ एन एग्जाम्पल ऑफ म्यूचुअलिज्म। हिनमें बी जो बि फ़ाइदो आहे ऐं जेको आहे फ्लावर जो बि फ़ाइदो आहे, हिनखे पाण चवंदासीं म्यूचुअलिज्म। हुन खां पोइ टेप वॉर्म इज़ एग्जाम्पल ऑफ डिश। टेप वॉर्म जेको मां तव्हांखे ॿुधायो त पाणी में हिकिड़ो अहिड़ो जेको आहे वॉर्म हूंदो आहे जेको असांखे चिमिड़ी वेंदो आहे ऐं असांजी जेका आहे रत पीअंदो आहे, त उनको बि हिकिड़े क़िस्म जो जेको आहे ज़ाहिर असांजे खून ते ज़िंदा रहे थो, त उनखे पैरासाइट चवंदा आहियूं। इहो सिर्फ़ु इंसाननि खे न, जेका बि शइ पाणी में वेंदी आहे को बि जानवर उनखे जेको आहे उहो चक पाईंदो आहे ऐं उन मां खून कढंदो आहे, सो उनखे असां जेको आहे छा चवंदा आहियूं पैरासाइट चवंदा आहियूं। त हीउ अॼु जो जेको आहे वीडियो लेक्चर। वधीक अहिड़े वीडियो लेक्चर लाइ जेको आहे सब्सक्राइब कयो असांजे यूट्यूब चैनल खे, ऐं इनशाला तमामु जल्द जेको आहे असां तव्हांजे लाइ मॉक टेस्ट अपलोड करण वारा आहियूं ऑनलाइन, जंहिंजी जेको आहे तव्हां सॉल्व करे पंहिंजी मार्कूं बि ॾिसी सघंदा ऑनलाइन ई, ऐं इनशाला उहा तमामु जल्द अपलोड थी वेंदी। इनशाला ईद खां बाद तमामु जल्द अपलोड कंदासीं उनखे। वधीक कहिड़ी वीडियोज़ लाइ वरी बि हिकु चकर सब्सक्राइब कयो ऐं दोस्तनि सां ज़रूरु शेयर कयो। थैंक यू।